चढ़ा काट के जना यह नियम हम मालिक ब्याह अगर पूजा पाठ करो तारे गणेश जी आई ना लड्डू भोग लगाई ना तो बेंजू वाला का बजाओ जाए कि बोल बम के नारा भाई है एक सहारा बा अभी ना कि हम बोलाओ तनी गणेश जी आई ना लड्डू भोग लगाई ना पहले लगा से बेंजू वाला बजावे के नैहर के दिया पलाई के पलंग करे काम बिगड़ जाएगी लोग कह के जाए तो बेसवा तो ठीक है बा बेंजू वाला खत्म बा खेत दे करके चल जाओ अभिषेक तिवारी में काहे को नहीं हो पहले के चाचा काका लोग आप लोग शंकर जी के दरबार में जाते नहीं हो तो कितना सुंदर गीत गाई फिरौरे सरनिया मैं पानी अरे बताओ बाबा अरे अब घोल दान पहले के माई बहन जाई शंकर जी के दरबार में उहो लगाव जाई हम तो बकसर जइबो चलवा भर के ले ओइबो ते अपना भोला पर चढ़इबो हर हर बोल के सुंदर मुहवा खोल हे बरा अपना यूपी के बिहार लोग ई सब गावता ई तो अमरेंद्र बाबू शंकर जी से मजाक करे लगले सो ए बाबा पियर हो जइबो गांजा छोड़ो घीच बियर ना तो पियर हो जइबो अच्छा शंकर जी बियर पियले ना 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 ये गौरी छोट लगे गौले रहलो बाबा पातर हो जइबो गांजा दे के घीचया तर ना तो पातर हो जइबो भगवान भोलेनाथ जय तीसरका आँखिया खोल कर ताक दिहन पूरा सृष्टि प्रलय हो जाए बाकी शंकरो जी कम चलाक नहीं खो जया से बिहार के भक्त लोग लगल हो बियर चढ़ावे शंकर जी के मुड़ी पर सवार होके नीतीश कुमार का आशीर्वाद दिवा के ना हो भगवान भोलेनाथ नीतीश कुमार के मुड़ी पर अपन सवार होके बिहार से बियर के कंपनी मुद दल रही ना हमरा के चढ़ई देखिए चलिए एगो लड़का जाके सुन वाला बाबा से कहल के बाबा हिलैया में अभियंता जी भी पहले गावत रहनी है जी ताकि तनी बदल के मारे के खेसारी लाल लय गौलर लहन ठीक नदिया के तोहरा अरे बिलार रखवाए होइले राजा बर्तन हो एक एक डेग में जिलेबी रखा जाए पूरी रखा जाए वैसे लय हो जी यही अंदाज में लड़का सुना शंकर जी के माने का गणेश जी के माने का भई शंकर जी के बबुआ ना शंकर जी और पार्वती जी दोनों आदमी अपना बियाह से पहले ये गणेश के पूजा कैले जरा के आद देव कहल जाला आद गणेश के पूजा भइल बा अपना बियाह के पहले सब ने कैले बनी जी शंकर जी के दरबार में के ना जाला रोगी जाले भोगी जाले जोगी जाले साधु जाले व्यापारी जाले सीएम जाले पीएम जाले डीएम जाले गायक जाले खलनायक जाले विधायक जाले वार्ड जाले पंच जाले सरपंच जाले और संत के संग संग लंठो जाला ये कैसा दरबार हो अपना बिहारवा में मेरा चुनाव होता नु हम तो कहिले के जे एमपी एमएलए में जीतल बा आके तने खाली वार्ड में लड़ के बुझ लो वार्ड में रउआ वोट बना के जाई चाचा देखो एक नंबर से खड़ा बने दियाई तने लड़का पूछी कि पापा के रहलो तो फलाना हो वार्ड भाग कल गोई रही साइकिल में हवा करे के पंप मांगे इनकर लड़का नहीं तक वोट ना दियाई तले मेहरारू कह के रहला तो फलाना आता कोई रही कल नून मांगे नु तो उनकर मेहरारू कहते कि हमरो घर खत्म बा तवाड में नीमक के मरीचा के डनेर के कुदारी के भी ओमे झगड़ा होता है घरे जी हमारा थाना पंचायत में हम पढ़ाई ले अमरेंद्र बाबू ओमे एगो जीतल रहन सरपंच संजय राम नाम भरल
अब कहत रहे कि हम ना लड़ब का है हम वार्ड नंबर 5 में लड़ब हमने का है तो सरपंच में फायदा नहीं है एको हाली नल जल खान कौन योजना भेटा जाई हमार 5 बरिस के काम डगर जाई अब आई वही लई में लइका जाके गणेश जी से कहल के बाबा आज हम म्यूजिक से आवो सवारी लगवई हो गणेश बाबा भूल मती जई हो मूसक सवारी लगवई हो गणेश बाबा भूल मती जई हो सभवा में मंगल बरसई हो गणेश बाबा भूल मती हे बाबा बाबा में मंगल परिसय हो गणेश बाबा भूल मती जई हो मनोज कुमार सिंह जी हमारे मित्र अंबानी जी हमारा मनोज कुमार सिंह जी वो दिवंगत तत्व अंतिम आज भर लुटावे के बा भयंता जी वो चाची के उमाई के उइया के नाम पर आज भर दान करे के बा हमरा तो 1 साल के बाद पूर्ण स्मृति भी बना सकत नहीं सब है लड़का कल के बाबा हम सुन ले बनी एक समयया बाबा दया बनी गइलो बहुत बरसी के धान चली गइलो एक समयया बाबा दया बनी गइलो बहुत बरसी के धान चली गइलो अकेले नहीं खाओगे बाबा अरे सुभला संगे लेके आई हो गणेश बाबा भूल मती जई हो पहले हमने के देहात में घर बनी नु तो घर के आगे हमने अपने माई बाबू के नाम लिखवाई सरस्वती भवन यशोदा भवन नंद किशोर भवन चाहे बलिस्टर भवन चाहे दुर्गा भवन लोग अपने माई बाबू का नाम लिखवाई देखी तो ये घर पर भी हमरो माई के नाम सरस्वती है अब देखी शैलेश बाबू कन्हौली वो दिवंगत तत्व अंतिम विदाई में